और जिण दिन इस धरती माथे पैदा हुयो, उण दिन मैं माँ कोनी देखी। मैं माँ वास्ते तो खारो क्यों बोलूं कि मैं बहुत बड़ा एक अभागी पुत्र हूं कि मैंने मम्मी नहीं देखी। 1.5 साल का था, माँ चली गई, लेकिन जिण दिन हमजणे लागो, गुरु शरण में गयो, उण दिन मने एक ही आस्था जागी कि म्हारी माँ है जण गऊ माँ है। बस मने बचाणी है तो बीने बचाणी है, चाहे इण वास्ते मने प्राण भी देणा पड़े, बस कुछ भी करना पड़े। मेरे भारत के संस्कृति के सूरज की कभी शाम नहीं होने दूंगा, मेरे भारत के संस्कृति के सूरज की कभी शाम नहीं होने दूंगा। अरे मेरे भारत के साधु संतों को, मंदिरों को कभी बदनाम नहीं होने दूंगा। जब तक जिंदा हूं, प्राण भी चला जाए, मेरी गौ माता को कभी गुमनाम नहीं होने दूंगा। बस मेरा एक ही उद्देश्य है। बस संतों का आशीर्वाद है, गुरुदेव की कृपा है। दो शब्द जेड़ा गुरु महाराज की कृपा हुई क्या। बोलो श्री गौ माता की। बात बताऊं, हमारी संस्कृति अबार 2, 4, 5 साल में एड़ी बिगड़ी है। मैं देखूं कई बंदोलियां में रात री 2-2 बजे तक नाचां नाचां, डीजे बाजे घर में, बैग दियोड़ो, लारे भैंस बली मधुओड़ो सुबह। थोड़ी और लारे आऊं दे लारे। फूफो जी वाला माचा तो आऊं दे। और फूफो जी खांगो वियोड़ो, दो पगले टेक्योड़ो, रिपिया फेंके यूं। क्यों फूफो जी दे सुबह ही खकरी दे। रात रा पूरी जेब फूफो जी खाली कर दी। सुबह फूफो जी कने भाड़ो कोनी। अब गोगड़ाव जावे कने, फूफो जी स्टेशन माथे अंगूछे देवे यूं। ही जाई गोगड़ाव। राते तू खांगो वियोड़ो रिपिया फेंकतो जण अबे खांगो वियोड़ो गाड़ी क्यों ढबा? पाड़ो जावे थारा बाप ने। ये हकीकत की बात है। आज री संस्कृति इतनी खराब है, रिपिया फेंक, रिपिया कठे, कठे छींतीजे? पगां में। लक्ष्मी कठे आवे? पगां में। पछे कहे, महाराज ब्याव बिगड़ गो। बिगड़ गो? धूड़ उड़ी धूड़। तू तो बिगड़ना रो कहवे। लिछमी पगां में छींते रे नाजोगा। हैं? के म्हारे 3500 रो बूट अन कई राते गांधी जी रे फटका दिया, ठक ठक एडियो। अब गांधी जी बापड़ा आई गयो टोटो, केसीसी वाला दे दियो ताळो और बैंक वाला दौड़े लारे, क्यों गांधी जी ने पगां में घणा छींतिया। गांधी जी पाछो बदलो ले भाईड़ा आजकल। बेटा रो ब्याव, रात री 3-3 बजे तक नाचां नाचां। यार गाना केड़ा बजावां, पूरो परिवार नाचे। यार गाना बजावे, ढक्कन खोल दे। अरे खोड़ीला, दूजो कोई भजन मिले ही कोनी थाने। हैं? बेटो परणीजे, 15 लाख रुपया ब्याव में, 10 तोला होनो गड़ायो, गाणो लगावे, ढक्कन खोल दे। अब ढक्कना खोली जगह ब्याव निवड़ी को बिगड़ी? हैं? अब सुबह बेटा ने बेणियो घोड़ी माथे ने धके बेटो ने लारे डीजे गाना चलावे, गंडकड़ो खाई जागो। अब घोड़ी माथे बैठोड़ा ने गंडकड़ो खाई जाए, यूं करने हाइड्रो माथे लटकाई दे। उठू बस सीधो डेरा में। हैं? तो भगवान को दरबार है। कवि लोगों ने लिखा है कि सोने को रगड़ने से कीमत कम नहीं होती, और जागरण में नाचने से, ताली बजाने से, जयकारा लगाने से इज्जत कम। वो भगवान को दरबार है, जितो जीव चावे जितना नाचो, लेकिन भगवान परमपिता परमात्मा, मीराबाई नाच नाच भगवान ने खुश कर दिया। शौक है मेरी गौ माता के लिए। मेरे बड़े भाई साहब ने 1 तोला सोने की अंगूठी भेंट दी है, जोरदार ताली से स्वागत। 1 तोला सोना बराबर 47,000, 46,530 का भाव है आज का। सुबह क्या शेयर बाजार अलग है। हाँ, 47,000 रुपए। जोरदार तालियां। इस भजन पर खुश होकर इन्होंने क्या दिया? क्या दिया? किसको? गौ माता। मुझे नहीं, मुझे चाहिए भी नहीं। मैं सिर्फ आपके तालियों का, प्यार का भूखा हूं। आपका जो लाड प्रेम मिल रही हो, हमारे वास्ते बहुत ज्यादा खुश है। जोरदार हाथ उठा के भाई साहब का स्वागत करवाएं। पूरा पंडाल गूंजना चाहिए। सोने की अंगूठी गौ माता के लिए दी है आपने, बहुत बहुत धन्यवाद। ये माता मैंने भी देखी, मुझे पक्का विश्वास है, मुझे विश्वास है। आज से ठीक 15 दिन पहले मेरा जागरण था बड़ी खाटू में, आपने सुना होगा। इटली में रहने वाली एक मेरी बहन जो इटली में रहती है, उनके पतिदेव इटली में थे, आप उस जागरण के लिए ये मारवाड़ आई थी। क्या दिया? 9 तोला सोना, चार चूड़ियां सोने की और एक गले का हार गौ माता को दे दिया। 9 तोला सोना दिया गौ माता के लिए। देखिएगा उस बहन की हिम्मत, देखिएगा, किसी को नहीं पूछा और आप भाई साहब ने सोने की अंगूठी गौ माता के लिए दे दी है। साहब रिपियो रिपियो मत करो ना, खूब कमा लो जिंदगी में क्या हीरे मोती, मगर याद रखना सज्जनों, कफन के कभी जेब नहीं होती। पैसों किताब आ सके, पैसों ज्ञान कोनी आवे, ज्ञान रिपियों कोनी मिले, रिपियों किताब मिले, रिपियों, सुणजो मेरी बात, चार पॉइंट है। रिपियों किताब मिले, रिपियों ज्ञान कोनी मिले, रिपियों मिनख मिले, पण रिपियों इज्जत कोनी मिले। इज्जत रिपियों मिलती देखी? कल नागौर जाओ, मारे 2 किलो लाई दीजो। काई? इज्जत मिनखां ऊं। रिपियों मिनख मिले, रिपियों इज्जत कोनी मिले, रिपियों कपड़ो मिले, रिपियों चरित्र कोनी मिले। चरित्र मिले रिपियों? कपड़ो घणो लीलन को फेर ले, सियाराम को फेर ले, टेरीकॉटन फेर ले, रेमंड फेर ले, पण हाथ में 35 रुपया शीशी लेणी, कुत्ता भूंसण लारे। काई करे लीलन, इनी भूंडी लगाओ, कादा में छिड़ी दे लीलन। हैं? ए कुण है चोला पजामा वाला? ए फैल काला नेताजी है। और गंगानगर वाला पौलियो घालियोड़ो जे में नेताजी खांगा वियोड़ा, 33 आंटी वियोड़ी, लारा हगळा ही गंडक लेण लागोड़े। काई करे लीलन में? तो रिपियों कपड़ा मिले, रिपियों चरित्र नी मिले। और रिपियों चश्मा मिले, पण रिपियों आंखियां कोनी मिले। रिपियों काच मिले, पण रिपियों थोबड़ो कोनी मिले। थोबड़ो मिले रिपियों? काच 3 बाई 3 को लियाओ, अब थोबड़ो तो खुद रो खांगो वियोड़ो के काच खराब। काच खराब नी, थारी 33 खराब है। इंगे बेल्ट खराब है, नागौर ले जाओ। मुंडा में बयसो निकल्यो के काच खराब। पहली बूटाटी फेरी दे। मुंडो बाबूजी बांको करियो, काच बांको कोनी करियो। तो ई चीज री भी आदमी ने पारख होणी चाहिए कि मेरे पास पैसो घणो, तो पैसा ने उण जगह लगाओ जिण जगह आपणी पैसा री वैल्यू बढ़े। गौदान में खूब लगाओ, गायों वास्ते धापन लगाओ। सजनो, दान दियोड़ो पैसो कदी कम कोनी पड़े। एक बात और है, बेन बेटी ने लगाओ, मायरो करो धापन, ओडावणी करो धापन, माता पिता ने तीर्थ कराओ। साधु संतां ने घरे बुला जीमाओ, सत्संग कराओ, संत बामणां ने घरे बुलाओ। साहब, पैसो लगाणे की घणी जगह है यार, कठे पैसो नी लगे, जण पछे हॉस्पिटल में लगाओ। अब जिंदगी में कदी गाय ने डोको नाख्यो नी, बेन बेटी ने ओढ़णो कांचली कदी कराई नी, माँ बाप ने पाणी लोटो कदी पायो नी। अबे बाबो वेगो बेटो अहमदाबाद में भर्ती, आठों रुपया खांचे जल्ड जल्ड डोकरो, रोज रा लाख लेवे। ए गुलबोतल लांबी लांबी टेके डोकरा, तो ही हुतू तो खांचे। हाल मांगू। बाबा, की लेवो? एक नारियल पाणी लेवो। यूं कर, अब तू ये राड़ी ले ले न पंखा लटक जाए, क्यों देवाळो करे घर में? अब काई ले, 20 लाख तो खांच लिया, लारे मंगरो बेचणो बाकी रियो। अंत में पैसा वहीं लगने वाला, क्योंकि धर्म री जड़ पाताल में और पाप री जड़ अस्पताल में। अस्पताल में हो, मथुरादास में, गोयल में, मेडिपल्स में, श्रीराम में, हाँ, धनवंतरी में, मणिधारी में। तो जिण जगह आपरो पैसो लागे, बा जगह आपने बार बार बोलन कह रियो हूं, ई टेबल माथे जितो देणी चाहो, बढ़ चढ़ के दान देणो है, हियो खोलन दान देणो, दान देणा में कंजूसी मत करजो, क्योंकि थे तो करो छाने छाने, पण काको जी लिखे, ऊपरले पाने साहब ईरी जाण वे, जांच वे ईरी, हर चीज री जांच वे। मैं घणो बोलूं, मारी भी जांच वे। आप चुपचाप बैठा हो, आपरी भी जांच वे, क्योंकि महात्मा कबीर साहब ने लिखा है, माता पिता तेरा कुटुंब कबीला, वां जोर नी चाले सगा भाई का, बठे राज नहीं पोपा बाई का, बठे लेखा लेवे राई राई का। प्रधानमंत्री मोदी जी बांरो भी जांच वे। नागौर रेलवे स्टेशन माथे बाटको लियोड़ो हुतो, स्टूल रे हेठे पड़्योड़ो माछरां रे बीचे, बीरी जांच वे। स्कूल में घंटियां बजावे, स्कूल में पढ़ावे, ट्रीटमेंट करे डॉक्टर साहब, बीरी भी जांच वे। पुलिस वाला डंडा टेके लारूं, बीरी भी जांच वे। यार कई ले माल रात रा नावे, बांकी भी जांच वे। धरती माथे पैदा विया जका सबरी जांच वे। क्योंकि काको जी सब रा पाना लिख्योड़ो बैठो है। जिण दिन आयो उण दिन रूंता पकड़ पकड़ के आया लेण में, कितो दान करियो? बोले दान तो कोनी करियो, कोई करतो जका ने मैं तो हामी कियो मत है।